ਡਿਪਲੋਮੈਟਿਕ ਪਾਸਪੋਰਟ ਹੈ। ਡਿਪਲੋਮੈਟਿਕ ਪਾਸਪੋਰਟ ਦੇ ਉੱਤੇ ਮੇ ਵੀ ਉਹਨੇ ਟਰੈਵਲ ਕੀਤਾ ਹੋਵੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਪਤਾ ਹੋਵੇ। ਉਹ ਟਰੈਵਲ ਕਰਨਾ ਇੱਕ ਵੱਖਰੀ ਗੱਲ ਹੈ। ਟਰੈਵਲ ਤੇ ਸਾਨੂੰ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਹੱਜ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਤੇ ਉੱਥੇ ਮਿਲੇ ਨੇ ਤੇ ਹੱਜ ਵੀ ਕੀਤਾ, ਸਾਨੂੰ ਤੇ ਇਹਦੇ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਹੈ। ਕਈ ਜਾਣ ਸਰ ਕਿਸੇ ਨੇ ਹੱਜ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਹਦੂਦੇ ਹਰਮ ਚੋਂ ਬੰਦਾ ਦਾਖਲ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਹੈਗਾ, ਕੋਈ ਪ੍ਰੂਫ ਦਵੇ ਤੇ ਅਸੀਂ ਹਾਜ਼ਰ ਹੈ। ਹਦੂਦੇ ਹਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਨਹੀਂ ਦਾਖਲ ਹੋਇਆ। ਬਾਰਾ ਲੱਸੀ ਉਹਦੇ ਬਾਰੇ 100% ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਯਾਰ ਮੈਂ ਇੱਥੇ ਰਹਿਣਾ ਵਾ ਜਰਮਨੀ 'ਚ, ਅਭੀ ਕਿੰਨੇ ਕੋਈ ਲੋਕੀ ਸਾਡੇ ਹੱਜ ਕਰਕੇ ਆਏ ਨੇ, ਅੱਲਾ ਦੇ ਫਜ਼ਲ ਦੇ ਨਾਲ ਫਰੀਜ਼ਾ ਹੱਜ ਅਦਾ ਕੀਤਾ ਵਾ, ਖਜੂਰਾ ਵੀ ਦਿੱਤੀਆਂ, ਆਪੇ ਜ਼ਮਜ਼ਮ ਵੀ ਦਿੱਤਾ ਹੈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤਬਰਕਾਤ ਦੇ ਤੌਰ ਤੇ। ਤੁਸੀਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੜੀ ਗੱਲਾਂ ਲੈ ਕੇ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਯਾਰ ਕਿਹੜੀ ਗੱਲਾਂ ਲੈ ਕੇ ਬਹਿ ਜਾਂਦੇ ਹੋ ਯਾਰ। ਆਮਰ ਭਾਈ ਇੱਕ ਕੰਮ ਕਰੋ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹੋ ਕਿ 10 ਬੰਦੇ ਲੈ ਆਓ, ਠੀਕ ਹੈ? ਦੱਸੋ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੁਹੰਮਦ ਸਾਹਿਬ ਮਿਊਟ ਲਾਇਓ, ਦੱਸੋ ਕਿ ਇਹ ਅਹਿਮਦੀ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਹੱਜ ਕੀਤਾ। ਨਾਸਿਰ ਸਾਹਿਬ ਉਹਨੂੰ ਸਾਊਦੀ ਜਿਹੜੀ ਇਹ ਖਿਲਾਫਤ ਨੂੰ ਈਮੇਲ ਕਰਨਾ ਮੇਰਾ ਕੰਮ, ਠੀਕ ਹੈ? ਉਹ ਭਾਵੇਂ ਅਮਰੀਕਾ ਬੈਠੇ ਹੋਣ, ਭਾਵੇਂ UK ਬੈਠੇ ਹੋਣ, ਉਹ ਫਿਰ ਉਹ ਖਿਲਾਫਤ ਜਾਣੇ ਤੇ ਉਹ ਬੰਦੇ ਜਾਣ। ਕਰੋ ਗੱਲ ਹੈ ਇੱਥੇ। ਤੇਰਾ ਉਹ ਚਲੋ ਇਸ ਸਾਲ ਮੇਰਾ ਕੀ ਨਾ ਹੈ ਨਜਬ, ਮੈਂ ਬੈਂਕ ਲੁੱਟਣ ਚੱਲਾ ਵਾਂ ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਫੋਨ ਮਾਰ ਸਾਲ ਕਿ ਮੈਂ ਬੈਂਕ ਲੁੱਟਣ ਚੱਲਾ। ਖਲੋ ਤੇ ਜਾ ਕੀ ਹੋ ਗਈ ਅਲੀ। ਚਲੋ ਇਸ ਸਾਲ ਮੈਂ ਜਾਣਾ ਵਾ ਨਵੰਬਰ ਦਸੰਬਰ 'ਚ ਉਮਰਾ ਕਰਨੇ, ਤੁਸੀਂ ਡੱਕ ਸਕਦੇ ਹੋ ਤਾਂ ਡੱਕ ਲੈਣਾ। ਓਏ ਆਪ ਚਲੋ ਜੀ, ਆਮਰ ਭਾਈ ਆ ਚੱਲਾ ਜੇ, ਦੱਸ ਕੇ ਜਾਣਾ ਹੀ ਮੈਂ ਕਾਦਿਆ ਨਹੀਂ ਆ, ਬਿਲਕੁਲ ਸੀਨਾ ਚੌੜਾ ਕਰਕੇ। ਇਹ ਬਿਸ਼ੱਕ ਨਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸ ਕੇ ਉੱਥੇ ਨਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸੇ ਮੈਂ ਕਾਦੀਆਨੀ ਆ। ਸਿਰਫ ਆਪਣੇ ਹੋਟਲ ਦੀ ਬੁਕਿੰਗ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕਰ ਦਿਓ ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋਟਲ ਦੀ ਬੁਕਿੰਗ ਦੀ ਫੋਟੋਕਾਪੀ ਭੇਜ ਦਿਆਂਗਾ ਮੋਬਾਈਲ ਤੇ। ਹਰ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਨੂੰ ਹਵਾਈ ਜਹਾਜ਼ ਤੋਂ ਟਿਕਟ ਤੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣ ਦੀ ਬੁਕਿੰਗ ਨੰਬਰ ਤੇ ਟਿਕਟ ਨੰਬਰ, ਹਰ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਡੇ WhatsApp 'ਚ ਇੱਥੇ ਮੈਂ ਆਪ ਸ਼ੋਅ ਕਰਾਂਗਾ। ਕਿਹੜੇ ਮਹੀਨੇ? ਨਵੰਬਰ ਦਸੰਬਰ 'ਚ ਜਾਣਾ ਹੈ ਮੇਰਾ, ਇਸ ਸਾਲ ਲਾਜ਼ਮੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈਗਾ। ਲਓ ਜੀ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਕਰੋ ਜੀ ਸੇਲ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਦੀ, ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਆਨ ਕਰੋ ਜੀ, ਦੁਬਾਰਾ ਦੱਸੋ ਜੀ। ਅਲੀ ਕਰੋ ਹੋ ਗਈ। ਹਾਂ ਜੀ, ਮੈਂ ਜਾਵਾਂਗਾ ਜੀ ਉਮਰਾ ਦਾ ਫਰੀਜ਼ਾ ਅਦਾ ਕਰਨੇ ਆਪਣੇ ਨਬੀ ਦੀ ਤਾਲੀਮਾਤ ਦੇ ਮੁਤਾबिक, ਤੇ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੱਸ ਕੇ ਜਾਵਾਂਗਾ, ਬੁਕਿੰਗ ਤੇ ਹਵਾਈ ਜਹਾਜ਼ ਦਾ ਟਿਕਟ, ਹਰ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਇੱਚੀ ਬਿੱਚੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਹੋਣੀ ਹੈ ਨਾ ਆਉਣ ਤੋਂ ਜਾਣ ਦੀ, ਉਹ ਸਾਰੀ ਮੈਂ ਦੱਸ ਕੇ ਜਾਵਾਂਗਾ। ਸੁਹੇਲ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਕਾਦੀਆਨੀ ਹੋ ਨਾ? ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਨਾ ਦੱਸ ਕੇ ਗਏ ਤੇ ਉਹਦੀ ਕੀ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚ ਸਜ਼ਾ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ? ਉਹ ਲਾ ਦੇਣਾ ਮੇਰੇ ਉੱਤੇ, ਤੁਸੀਂ ਸਜ਼ਾ ਆਪ ਤਸਲੀਮ ਕਰ ਲਓ। ਤੁਸੀਂ ਆਪ ਉਹ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਤਜਵੀਜ਼ ਕਰ ਦਿਓ ਕਿ ਇਹ ਸਜ਼ਾ ਮੇਰੀ ਹੋਏਗੀ ਅਗਰ ਮੈਂ ਨਾ ਦੱਸ ਕੇ ਗਿਆ। ਨਹੀਂ, ਮੈਂ ਕੀ ਸਜ਼ਾ? ਮੁਜਰਿਮ ਅਗਰ ਮੇਰਾ ਜੁਰਮ ਸਾਬਿਤ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਮੁਜਰਿਮ ਆਪਣੀ ਸਜ਼ਾ ਆਪ ਦਿੰਦਾ ਵਾ। ਤੁਸੀਂ ਆਪ ਹੀ ਤੁਹਾਡੀ ਸਜ਼ਾ ਹੀ ਦੇਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਦਿਓ ਕਿ ਅਗਰ ਮੈਂ ਨੰਬਰ ਨਾ ਗਿਆ ਜਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਬੁਕਿੰਗ ਦਿੱਤੀ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਸਜ਼ਾ ਤੁਸੀਂ ਪਾ ਦਿਆ ਜੋ ਮੈਂ ਕਬੂਲ ਕਰ ਲਾਂ। ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਕਬੂਲ ਕਰੋਗੇ ਉਹ ਦੇ ਦੇਣਗੇ ਸਜ਼ਾ। ਇੱਕ ਸਜ਼ਾ ਹੈ, ਇੱਕ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦਾ ਮੁਜਾਹਿਦ ਬਣਨ ਦੀ ਸਜ਼ਾ ਨਾ ਦੇਣਾ, ਤੇ ਹਕੀਕੀ ਤੇ ਸੱਚੀ ਇਸਲਾਮ ਅਹਿਮਦੀਅਤ ਇਹ ਛੱਡਣ ਦੀ ਸਜ਼ਾ ਨਾ ਦੇਣਾ। ਬਾਕੀ ਸਾਰੀ ਸਜ਼ਾ ਮੈਂ ਕਬੂਲ ਆ। ਚਲੋ 300 ਯੂਰੋ ਰੱਖ ਲਾਂ। ਹਾਂ ਇਹ ਲੱਭ ਜਾਣੇ। ਹੋ ਗਈ ਗੱਲ? ਹਾਂ ਹੋ ਗਈ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਨਾ ਦਿੱਤੀ ਨਵੰਬਰ ਦਸੰਬਰ 'ਚ ਬੁਕਿੰਗ ਤੇ ਟਿਕਟ ਵਗੈਰਾ ਦੀ, ਤੁਹਾਨੂੰ 300 ਯੂਰੋ ਜੁਰਮਾਨਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਹੋ ਜਾਣਾ। ਇੰਝ ਨਹੀਂ ਆਮਰ ਭਾਈ, ਨਜ਼ੀਰੇ ਵੀ ਕੀਤਾ ਸੀ ਇੰਝ, ਖੱਜਲ ਖਰਾਬ ਕੀਤਾ ਸੀ ਤੇ ਸਾਲ ਬਾਅਦ ਜਾ ਕੇ ਪੈਸੇ ਲੱਭੇ ਥੱਲੇ। ਤਾਹਿਰ ਰਮਜੇ ਸਾਹਿਬ ਬੈਠੇ ਨੇ ਗਰੰਟੀ ਦੇਣ। ਕੌਣ ਜਮਾ ਗਰੰਟੀ? ਕੌਣ? ਤਾਹਿਰ ਰਮਜੇ ਸਾਹਿਬ ਆਏ ਨੇ? ਟੋਨੀ ਸਾਹਿਬ ਮੈਂ ਨਹੀਂ ਵੇਖ ਰਿਹਾ, ਥੱਲੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਉਹ ਗਰੰਟੀ ਦੇਣ, ਠੀਕ ਹੈ? ਅਸੀਂ ਮੰਨ ਲੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਮੈਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਆਇਆ, ਤੁਸੀਂ ਨਾ ਲੈ ਕੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਗਰੰਟੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਨਾਬੇ ਅਲੀ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਕਰ ਲਓ ਇਹਨਾਂ ਦੀ। ਤੇ ਮੈਂ ਆਇਆ। ਸੁਹੇਲ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਲਾਹੌਰੀ ਹੋ ਜਾਂ ਕਾਦੀਆਨੀ ਹੋ? ਭਾਵੇਂ ਤੁਹਾਡਾ ਨਹੀਂ ਪਤਾ, ਮੈਂ ਆਜ਼ੂ ਸਸਮ ਦੀ ਜਿਹੜੀ ਜਮਾਤ ਹੈ ਨਾ 73ਵੀਂ ਜਮਾਤ, ਮੈਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹਾਂ। ਓਹੋ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਸਾਹਿਬ ਬੰਦੇ ਦਾ ਨਾਂ ਤੇ ਦੱਸੋ ਜਿਹੜਾ ਗਿਆ ਸੀ। ਸੁਹੇਲ ਸਾਹਿਬ ਕੋਈ ਨਾਂ ਤਾਂ ਪਤਾ ਹੈ ਜੀ ਉਸ ਬੰਦੇ ਦਾ ਜਿਹੜਾ ਗਿਆ ਸੀ, ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਪਏ ਹੋ UK ਦਾ ਕੋਈ ਸਦਰ ਸੀ ਤੁਹਾਡਾ ਜਮਾਤ ਦਾ? ਉਹ ਯਾਰ YouTube ਤੇ ਲਿਖ ਲਓ ਅਹਿਮਦੀ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮੈਂਬਰ ਲਿਖੋਗੇ ਤਾਂ ਆ ਜਾਣੀ ਉਹਦੀ। ਮੈਂ ਉਹਦਾ ਨਾਂ ਜ਼ਹਿਨ 'ਚ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ, ਅਭੀ YouTube 'ਚ ਲਿਖੋਗੇ ਤਾਂ ਆ ਜਾਣੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਤਸਵੀਰ। ਨਹੀਂ ਕੋਈ ਨਾਮ ਵਗੈਰਾ ਦੱਸੋ ਨਾ, ਨਾਮ ਵਗੈਰਾ ਕੋਈ ਦੱਸੋ, ਫਿਰ ਆਸਾਨੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ।
ਉਹ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਅਭੀ YouTube ਤੇ ਜਾ ਕੇ ਐਮਦੀ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਐਮਦੀ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮੈਂਬਰ ਲਿਖੋ, YouTube 'ਚ ਤਾਂ ਆ ਜਾਣਾ ਉਹਨਾਂ ਦੀ। ਮੈਂ ਲਾਰਡ ਤਾਹਿਰ ਮੈਂ ਵੀ ਵੇਖਣਾ ਵਾ, ਮੈਨੂੰ ਅੰਦਾਜ਼ਾ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਤਾਂ ਬੜਾ ਮਸ਼ਹੂਰ ਨੇ ਸਾਰਾ ਪਾਰਲੀਮੈਂਟ YouTube। ਮੈਂਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਫਰਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਸੁਹੇਲ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ, ਫਰਕ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਉਹ ਭਾਈ ਉਹ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮੈਂਬਰ ਹੈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਇੱਥੇ ਕੋਈ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮੈਂਬਰ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਹੁੰਦਾ ਹੈ? ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮੈਂਬਰ ਹੈ, ਉਹ ਹਕੂਮਤੀ ਸਤਹ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਪੋਸਟ ਹੈਗੀ। ਬਾਈ ਜੀ ਜਿਹੜਾ अस्सलाम वालेकुम। ਵਾਲੇਕੁਮ ਅਸਲਾਮ, ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੇ ਬੰਦੇ ਨੇ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ साहब बिलाल- ਇਹ ਬਿਲਾਲ ਸਾਹਿਬ ਦਹਿਸ਼ਤਗਰਦ ਗਰੋਹ ਜਿਹੜਾ ਫਸਾਦ ਫੈਲਾਉਂਦਾ ਹੈ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਤੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖਾਮਖਾਹ ਉਲਝਣ ਦੀ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ ਕੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ? ਤਾਹਿਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਉਮਰਾ ਕਰਨਾ, ਤੁਸੀਂ ਹਜ ਕਰਨਾ, ਅੱਲਾ ਦੀ ਖਾਤਰ ਗਰੰਟੀ ਦੇ- ਕਰਨਾ ਹੈ। ਔਰ ਗਰੰਟੀ ਦੇ ਦੇ ਇਹ ਦਹਿਸ਼ਤਗਰਦ ਗਰੋਹ ਮਤਲਬ ਇਹ ਕੀ ਹੈ? ਉਹ ਫਸਾਦ ਕਰੇਗਾ ਜਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਕਰੇ? ਇਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਮਕਸਦ ਹੀ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਡੀਐਨਏ ਦੇ ਵਿੱਚ ਦਹਿਸ਼ਤਗਰਦੀ ਹੈ। ਸਾਡੀ ਗੱਲ ਅਹਿਮਦੀਆ ਪਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸ਼ਰਤ ਤੋਂ ਅਲੇ ਬੈਤ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਮਹਿਫੂਜ਼ ਨਹੀਂ ਰਹੇ। ਇਹ ਉਹ ਕੌਮ ਹੈ, ਅਸੀਂ ਅਹਿਮਦੀਆ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਕੀ ਉਲਝਣਾ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ? ਤੁਸੀਂ ਅਸੀਂ ਅਹਿਮਦੀਆ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਹੈ ਇਸ ਗੱਲ ਨਾਲ? ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਆ ਯਾਰ, ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਗਰੰਟੀ ਲੈਣੀ, ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਗਰੰਟੀ ਲੈਣੀ ਹੈ। ਤਾਹਿਰ ਅਮਜਦ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਗਰੰਟੀ ਦੇਣੀ ਹੈ ਦੀ 300 ਯੂਰੋ ਦੀ। ਉਹ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਆਪ ਦਵਾਂਗਾ ਤਾਹਿਰ ਅਹਿਮਦ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੀ, ਮੈਂ ਜਦੋਂ ਆਪ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਯਾਰ ਜਰਮਨੀ 'ਚ ਨਜ਼ੀਰਾ ਵੀ ਬੈਠਾ, ਉਹਨੇ ਪੂਰਾ ਸਾਲ ਰੋਲਿਆ। ਤਾਹਿਰ ਅਮਜਦ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਮਕਬੂਲ ਆਦਮੀ ਨੇ। ਭਾਈ ਜੀ ਫਰਕ ਆ ਨਜਬ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਦੋਵਾਂ ਦੇ ਕਿਤੇ ਲਾਦਾ ਨੇ, ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗਾਰੰਟੀ ਕਿੱਦਾਂ ਦੇ ਦੇਣਗੇ? ਜਿਵੇਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਜੀ ਤੁਸੀਂ, ਇਹ ਸੇਮ ਕਿਤੇ ਦੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਗਾਰੰਟੀ ਲਓ ਕਿਸੇ ਕੋ, ਫਰਕ ਉਹਨਾਂ ਦਾ। ਯਾਰ ਅਸਕਾਨੀ ਸਾਹਿਬ ਆਏ ਨੇ, ਮੈਂ ਇੱਕ ਬੰਦਾ ਥੱਲੇ ਲਾ ਰਿਹਾ, ਉਹ ਸੁਬਾਹ ਤਾਹਿਰ ਅਮਜਦ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਲੱਭ ਰਹੇ ਨੇ। मुर्शद पीरो मुर्शद अस्कानी भाई, कैसे हैं आप? अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। अहलन व सहलन या हबीबी। अस्कानी साहब आप ब्रॉड ही नहीं लगाते क्या? ब्रॉड लगानी बंद कर दी? आप मेरा मजाक उड़ा रहे हैं भाई, बंद कर दिया आप लोगों ने। फिर बंद हो गया, फिर बंद हो गया तीसरी दफा। ये क्या हुआ अस्कानी भाई, ये क्या मसला है? आप किसी को चेक करवाएं, ये किसी ने ना कोई काम पक्का किया हुआ है, कोई प्राइवेसी वगैरह लगवाए आप, मुझे समझ नहीं लग रही। आपने ब्रॉड के साथ कोई कितना टाइम के लिए? ये बस आधा घंटा चला है कुछ तो। नहीं, बैन कितना लगा है इस दफा बैंड 12 तारीख तक है, कल से। यार ये आप ना किसी से चेक करवाएं या आपका प्राइवेसी लगवाएं, आप की नहीं है, इतना सिक्योरिटी नहीं है। नहीं मालूम मुझे नहीं मालूम। ये बहुत दफा हो चुका है, कभी आपकी ब्रॉड पीर साहब आपके प्यारे दोस्त आए हैं। कौन? ताहिर अमजद साहब, जिनको आप ढूंढ रहे थे। जी जी, टोनी साहब खैरियत है? टोनी जी अच्छा मसरूफ होंगे शायद। जी पीर अस्कारी साहब क्या फरमा रहे हैं? मैंने कहा खैरियत से हैं? अल्हम्दुलिल्लाह जनाब, अल्हम्दुलिल्लाह, शुक्र है मौला का, परवरदिगार का। सुबह मैंने आमिर रजीज साहब से को बता दी, मैंने कहा देखें हमारे 100 इख्तलाफ सही, रात को टोनी जी से बात हुई थी और उन्होंने बड़े ही शद्दमत के साथ इस बात का इकरार किया और रद्द भी किया बड़े ही पुरजोश अंदाज में कि इस्मु अहमद जो इनके कायद हैं कि वो कहता है इससे मुराद मैं हूँ। टोनी जी ने इसका रद्द किया और कहा बिल्कुल नहीं है वो, बल्कि इससे मुराद नबी अलैहिस्सलाम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। तो बड़ी उनको खुशी हुई, चहचहाने लगा क्या वाक़ईतन ऐसा है? मैंने कहा हाँ हाँ है। ये अलग बात है, उन्होंने अल्फे अपने लफ्ज़ों में अदा किया है, लेकिन बहरहाल इनकार किया इस बात का और रद्द किया कि ये कोई और मुराद नहीं, भले किसी ने कहा हो, भले जिनको ये नबी मानते हैं ज़िल्ली बरूज़ी गैर हकीकी गैर शरई, तो फिर भी रद्द वो बात, तो बड़े चहचहाने लगे, बड़े खुश हुए। आगे मैंने कहा मैंने उनसे ये मुतालबा भी किया था टोनी जी से कि आपने इतनी हिम्मत की है, बहुत अच्छी बात है,
یہ ذلی بروزی غیر حقیقی غیر شرعی نبی اس کا بھی تصور تو نہیں ہے، آپ بھی جانتے ہیں، اور اپنے باتوں میں آپ بالکل کلیئر کر دیتے ہیں کہ 0/0 کوئی حقیقت نہیں ہے۔ حقیقی نبی وہ ہے حقیقت، باقی کوئی حقیقت نہیں ہے۔ اس کو بھی آپ اس عقائد سے طائب ہو جائیں، لیکن اس سے تھوڑا سا انہوں نے تصفیہ اختیار کیا کہ یہ چلیں آگے دیکھتے ہیں۔ انہوں نے کہا پتہ نہیں آپ کی بات ہوئی عامر رضی صاحب سے یا نہیں، آپ سے پوچھا یا نہیں پوچھا، میں تو ابھی آیا ہوں، وہ کہیں بروڈ لگی ہوئی تھی وہیں میں گفتگو کر رہا تھا۔ جی ٹونی جی۔ جی جزاکم اللہ تعالیٰ حسن الجزا۔ آپ بھی اچھے خاصے پڑھے لکھے ہیں اور معقول رکھتے ہیں، اور کل آپ شکنجے کے اندر پھنس گئے تھے، آپ خود پھنسے تھے جال میں، جیسے جال میں اپنے سیاد آ جاتا ہے، آپ آ گئے تھے۔ آپ نے بھری محفل میں کہا تھا کہ احمد محمد عربی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا نام نہیں ہے۔ پھر جب آپ کو توجہ دلائی گئی تو آپ نے اس وقت ایک خاص اہل حدیثی مجاہد، یا اس وقت تو نہیں تھے، اس وقت تو ایک وہابی شاہکار کی طرح آپ نے پھر پانسا پلٹا اور الٹا جو ہے وہ کوتوال کو چڑھ دوڑے۔ تو آپ تو پیر بھی ہیں، پھر زاہد بھی ہیں، اسکانی بھی ہیں۔ آپ تو جیسے جنگل کا بادشاہ ہوتا ہے، چاہے بچہ دے یا انڈا دے اس کی مرضی، تو جو آپ کے دل میں آیا آپ نے اس کو وہ ٹوسٹ دینا شروع کر دیا۔ تو اس کو بجائے اس کے کہ آپ حقیقت کو جو انڈینائبل ویریفائبل اسی محفل میں آپ نے جو بات کی، اور لوگوں کو بتایا بھی نہیں ہوگا کہ میں نے اتنی کھاج شریف مجھ سے بج گئی تھی، تو اس کا اعتراف کر لیتے۔ لیکن یہ ظرف کی بات ہوتی ہے، ہر ایک کو نصیب نہیں ہوتا۔ این سعادت بزور بازو نیست، تو آپ کو نہیں اس کی توفیق ملی، لیکن آپ کی پسپائی وہ سب نے دیکھ لی محترم، کہ آپ نے الزام لگایا بڑے دھڑلے سے، لیکن آپ نے تو شاید ذاتی محاذ کھڑا کر لیتے ہیں کہ آپ کی اس میں سبکی ہوگی کہ آپ نے جو علل اعلان کیا جب میں نے کہا کہ احمدیت ہی حقیقی اسلام ہے اور اسلام ہی حقیقی احمدیت ہے، تو آپ نے بڑے دھڑلے سے کہا کہ نہیں، احمد کوئی نہیں نام۔ لیکن آپ کا مزاج ہے پیر اسکانی صاحب، آپ نے تھوڑی حقیقت کو ماننا ہوتا ہے، آپ نے تو اپنی انا کے بت کو تسکین دینی ہوتی ہے، اس کو تقویت پہنچانی ہے۔ تو یہ سودا آپ کرتے ہیں، کاروباری ہیں، کامیاب کاروباری ہیں، تو محترم آپ کی مرضی، میرا یہ مزاج نہیں ہے۔ میں حضرت اقدس مسیح موعود علیہ السلام کو، حضرت مرزا غلام احمد قادیانی علیہ السلام کو اپنے تمام دعویٰ جات میں سچا پاتا ہوں، اور میں فخر کرتا ہوں کہ میرا تعلق ان کی پیاری جماعت سے ہے۔ آپ جتنا مرضی پراپوگنڈا کرتے رہیں، جو مرضی بے چینی یا لوگوں کے ذہنوں میں پیدا کرنے کی کوشش کریں، قطعاً کوئی فرق نہیں پڑتا، قطعاً کوئی فرق نہیں پڑتا۔ حقیقت اپنی جگہ پر کھڑی مسکراتی رہتی ہے، اور اللہ تعالیٰ ہمیں سچ پر رہنے کی، سمجھنے کی اور حق بات کہنے کی ہی توفیق عطا فرمائے۔ تو آپ کی مضحکہ خیز باتوں سے میں کیا کر سکتا ہوں، محظوظ آپ خوش رہیں۔ خیز اس میں کون سی بات ہے بھائی؟ اسم احمد کا مصداق آپ جس کو اپنا ذلی بروزی غیر شرعی نبی مانتے ہیں، ان کا ماننا ہے کہ یہ مراد وہ ہیں۔ ہم نے کہا کہ یہ نہیں ہو سکتا، یہ غلط بیانی ہے۔ آپ نے بھی تصدیق کی کہ ہاں واقعتاً ہم اس پہ آپ کو سراتے ہیں کہ آپ نے اس کی تصدیق کی کہ اس سے مراد آپ کے ذلی بروزی جو نبی ہیں غلام احمد جی، وہ نہیں ہیں۔ یہی بات تو کر رہے ہیں بھائی، اس میں تو مبارکباد میں آپ کو دے رہا ہوں، لیکن آگے کی جو بات ہے وہ یہ کہ ذلی بروزی نبی اس کا بھی کوئی تصور نہیں۔ کل میں نے آپ کو کہا تھا اسکین چاہیے، وہ بھی پیش کریں گے، آپ نے کہا تھا کہ نہیں اسکین کی ضرورت ہی نہیں ہے۔ آپ جانتے کہ یہ غلط عبارت ہے، انہوں نے غلط کہا ہے، بات ہی ختم ہو گئی۔ اگر آپ آج کو دلیل چاہیے، پروف چاہیے، وہ بھی پیش کر سکتے ہیں بھائی۔ تو اتنی سی بات ہے، آپ نے رد کر دیا، کہا کہ بالکل یہ غلط بیانی ہے، اس سے مراد محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہے۔ ہم بھی تو یہی کہتے ہیں کہ اس سے مراد
آپ کے ذلی بروزی نبی نہیں ہیں، انہوں نے یہاں غلط بیانی کی، یہاں پر وہ غلط ہیں۔ اب دوسرے مسئلے پہ آپ بات کیجئے، آپ کا کیا ارادہ ہے؟ ذلی بروزی غیر حقیقی، غیر شرعی، اس کا تصور بھی اسلام میں نہ قرآن میں ہے نہ حدیث میں ہے، اور آپ بھی مانتے کہ اس کی کوئی حیثیت بھی نہیں ہے۔ تو اگر آپ اس کو چھوڑ دیں گے تو آپ کے لیے فائدہ ہے طاہر صاحب۔ جی بتائیے، زبردستی نہیں، لا اکراہ فی الدین۔ بے شک لا اکراہ فی الدین، اگر آپ کو امام مہدی مسیح موعود علیہ السلام کی کو پہچان کر بھی یا جان کر بھی اس کی طرف نہیں آنا تو آپ کا مرضی ہے، آپ کی مرضی ہے، جو چاہے آپ کا حسن کرشمہ ساز کرے۔ آپ تو میں نے پہلے بھی عرض کیا کہ آپ تو جنگل کے بادشاہ ہیں، چاہے انڈے دینے شروع کر دیں، چاہے بچے دینے شروع کر دیں۔ اسی طرح آج کل ویسے بھی حرمین شریفین میں آپ کی گروہ کی دنیاوی بادشاہت ہے، وہاں پر آپ کوئی بھی قانون نافذ کر سکتے ہیں، جس طرح کہ آپ کے بڑوں نے یزیدیت کی صورت میں وہ کیا تھا تو اب بھی کر سکتے ہیں آپ۔ میں کیا کر سکتا ہوں؟ میں نے تو سیدھی سی بات کی تھی، آپ نے مجھ پر اعتراض کیا تھا اور سوال کہا تھا، رد کیا تھا۔ ایک سیکنڈ، کیا ہو گیا؟ شاید آپ کی بات پوری ہوئی یا نہیں ہوئی، واللہ عالم۔ ہاں میں ایک سیکنڈ میں ذرا تیاری کروں تو کام پہ جانے کے لیے، تو میں آپ کو بات کرتا ہوں۔ لیکن یہ یار کیا مجبوری ہوتی ہے کہ آپ سچ نہیں بول سکتے پیر اسکانی صاحب؟ بہت تشویش ہوتی ہے اس سے۔ طاہر صاحب سچ آپ نہیں بول سکتے، جب آپ بول جاتے ہیں پھر آپ بعد میں اس پہ کھڑے نہیں رہ سکتے، یہ میرا دعویٰ بھی ہے اور میں اس پہ آپ کو دلیل بھی دے سکتا ہوں۔ نہیں طاہر آپ ہی کے صاحب بارے میں بولنے دیجئے طاہر صاحب کو۔ لیکن طاہر صاحب، ہم نے یزیدیت کا الزام نہیں لگایا، اگر آپ لگانا چاہتے ہیں جس کو آپ ذلی بروزی کہتے ہیں، ایسی کوئی دلیل ہمیں نہیں ملی کہ ان کا کوئی ہاتھ ہے اس میں۔ ہم تو یہ کہتے ہیں کہ انہوں نے جو یہ کہا کہ اسمو احمد سے مصداق قرآن مجید میں کہا میں ہوں، یہاں اس میں غلط بیانی کی اور پتہ نہیں شوبازی میں کیا، پتہ نہیں کیا کیا۔ دوسری بات، اور آپ نے خود مانا کہ واقعتاً اس سے مراد آپ کے ذلی بروزی نبی نہیں ہیں، آپ نے خود مانا، ابھی بھی مان رہے ہیں۔ رہی بات اب ذلی بروزی نبوت کا، اس کا بھی تصور تو اسلام میں نہیں ہے میرے بھائی، کہاں سے لے لیا انہوں نے، کہاں سے لے لیا؟ اور آپ خود بھی اس بات کے بالکل معترف ہیں کہ ذلی بروزی غیر حقیقی، غیر شرعی، کوئی حقیقت ہے اس کی؟ کوئی بھی نہیں۔ تو پھر بھی آپ کہتے ہیں مسیح موعود، مسیح موعود، مسیح موعود۔ بھائی مسیح موعود کس طرح سے، کون سی دلیل سے، یہ تو بتا دیجئے۔ ہاں اگر آپ نہیں مانتے، آپ کہتے ہیں کہ نہیں میں تو نہیں مانتا، میں جس طرح سے انہوں نے بھلے یہ کہہ دیا ہو کہ اسمو احمد سے مصداق میں ہوں اور وہ نہیں ہے، پھر بھی وہ سچے ہیں، اور بعین ہی آپ کا دل جانتا ہے کہ سچے نہیں ہیں، بعین ہی ذلی بروزی کا کوئی تصور تو ہے نہیں، چونکہ انہوں نے کہہ دیا تو ٹھیک ہے، ہم مان جاتے ہیں، بغیر دلیل کے آنکھیں بند کر لیتے ہیں، وہ تو ٹھیک ہے، کوئی مسئلہ نہیں۔ میں تو صرف آپ کو دعوت دے سکتا ہوں کہ آپ دیکھ لیں، انہوں نے جو بات کی ہے، جتنی بھی باتیں کی ہیں اور بھی پیش کیے جا سکتے ہیں، ان میں سے ایک سچا اگر ہو، ایک کم از کم، تب تو وہ سچے ہوں گے کسی بھی مسئلے میں۔ ایک بھی سچا نہیں ہے نا میرے بھائی، ابھی تو دو موٹی باتیں ہم کر رہے ہیں۔ جی طاہر صاحب، میں آپ کو پھر سے دعوت دیتا ہوں کہ یہ ذلی بروزی جس کو آپ خود کچھ بھی نہیں مانتے، کوئی حیثیت نہیں دیتے، تو اس کو بنا بیٹھے ہیں کیوں؟ سوری، تو یہ بات ہے کہ اپنی حاشیہ رائی کرنا اور اس پر دوسرے کا موقف خود بیان کرنا، یہ آپ نے عامر نذیریت سے سیکھا ہے؟ کیونکہ یہ فطرت انسانی کے جو تو خلاف ہے بات، کہ جو بات میں نے نہ کہی ہو وہ مجھ سے منسوب کر دینا، یہ آپ کی مطلب جھوٹ بولنا یا آمیزش کرنی جھوٹ کی، یہ آپ کی مجبوری ہے یا یہ محترم آپ کی عادت ہے، یا جو بھی ہو، بہرحال یہ بات تو اپنی جگہ پر کھڑی رہتی ہے۔ آپ نے کہا ذلی بروزی اس کی کوئی اہمیت نہیں، تو میں سمجھ سکتا ہوں کہ یہ تصورات جو ہیں مسلمانوں کے یہاں پر تو پائے جاتے ہیں، لیکن اہل حدیث یا وہابیوں کے یہاں پر نہیں پائے جاتے۔ یہ تعلق، اس کا تعلق روحانیت سے ہے،
اور چونکہ اہل حدیثیت جو ہے وہ اس سے کلیتاً آری ہے اور صوفیزم کو کی ہمیشہ اس نے مخالفت کی ہے، اہل بیت کی باقاعدہ پرسیکیوشن کی ہے، تو میں آپ کا موقف سمجھ سکتا ہوں کہ آپ کا جو ہے مقلدین جو ہیں، روحانیین جو ہیں، ان سے کوئی تعلق نہیں، آپ کے لیے یہ سارے مضامین اجنبی ہوں گے، تو میں سمجھ سکتا ہوں آپ کا موقف، لیکن جہاں تک میرا تعلق ہے میں نے ہرگز کبھی یہ نہیں کہا کہ اس کی کوئی اہمیت نہیں ہے۔ حضرت مرزا غلام احمد قادیانی علیہ الصلوۃ والسلام ہمارے سر کا تاج ہیں، میرے رہنما ہیں، میرے قائد ہیں، اور میں اللہ تعالیٰ کا شکر ادا کرتا ہوں کہ میں اس جماعت میں، اس قبیلے میں پیدا ہوا ہوں۔ اور اسمو احمد والی آیت پہ آپ نے انکار کر دیا ہے کہ وہ حقدار نہیں، مصداق نہیں ہے؟ اچھا یہ آ گئی نا وابیت آ گئی، وابی نجاست بھی آ گئی ہے، تو ساتھ میں وہ بھی ہے، آپ باتیں کریں، مجھے جو مرضی کہہ لیں۔ آپ ایمبولینس بن کے آئے ہیں یا کیا بن کر آئے ہیں؟ صحیح ہے جو بات پیر اسکانی بھائی کر رہے تھے، آپ نے اسمو احمد کا مصداق مرزا صاحب نے جو اپنے آپ کو قرار دیا ہے اس کا انکار کر دیا ہے، یہ بات ٹھیک ہے یا غلط ہے؟ پلیز تصدیق کر دیں ٹونی صاحب، آپ غصے میں نہ رہا کریں۔ آپ چکانے ہیں جناب، آپ نے پہلے شہادت فاطمۃ الزہرا مزار فاطمۃ الزہرا کا حساب دینا ہے، اس کے بعد آپ نے شہادت شبیر علیہ السلام کا بھی حساب دینا ہے، مکر گئے ہیں، شہادت حسین کا بھی اور شہادت علی علیہ السلام کا بھی، آپ نے بہت سارے حساب دینے ہیں۔ جو بات میں پوچھ رہا ہوں اور اناد ٹونی صاحب آپ نے یزیدیت کا بھی حساب دینا ہے، خارجیت کا بھی، ناسبیت کا بھی۔ شہادت حسین کس کی وجہ سے ہوئی تھی؟ عرض کر رہا ہوں ٹونی صاحب، جو میں عرض کر رہا ہوں پلیز بتائیں کہ اسمو احمد کے بارے میں مرزا صاحب کا کہنا ہے کہ میں اس آیت کا مصداق ہوں، کیا آپ نے اختلاف کیا مرزا صاحب سے یا میرے کانوں نے غلط سنا؟ فاطمۃ الزہرا سلام اللہ کے مزار، میں یہ پوچھ رہا ہوں کہ کیا آپ نے اپنے منہ بولے نبی سے اختلاف کر لیا ہے یا میں غلط سن رہا ہوں؟ منہ بولے نہیں بھجن، آپ کو کس بات کی سمجھ نہیں آئی؟ آپ فاطمۃ الزہرا سلام اللہ کے مجھے یہ سمجھ نہیں آئی کہ آپ نے اسمو احمد کی آیت، اسمو احمد والی آیت کے بارے میں مرزا صاحب کہتے ہیں میں اس کا مصداق ہوں، صحیح کہتے ہیں غلط کہتے ہیں؟ آپ کے اکابرین جو کانفرنسیں کرتے ہیں، یزید خلیفۃ المسلمین، بھائی اس کا کیا تعلق ہے اسمو احمد کے ساتھ؟ ان کا کیا تعلق ہے؟ دامت کا اظہار تو کرو، ماتم تو آپ کو کرنا چاہیے۔ کانفرنسوں کا تعلق اسمو احمد والی آیت سے ہے؟ اس میں آپ وہ اتنا بڑا جو ظلم کیا اہل بیت پر آپ نے، اسمو احمد والی آیت کا مصداق مرزا صاحب نے خود کو قرار دیا ہے، فاطمۃ الزہرا آپ نے اس سے انحراف کیا ہے، ان کے ساتھ اختلاف کیا ہے آپ نے، پلیز جواب دیں۔ بھائی ایک منٹ مجھے دے دیجئے، آپ غلط مت کیجئے، منہ بولا نبی نہیں بلکہ ذلی بروزی غیر حقیقی غیر شرعی نبی نے جو کہا ہے ٹونی جی کی۔ ہاں وہ تو ان کے ہی منہ سے یہ باتیں نکلی ہیں نا، مسلمانوں میں تو ذلی بروزی غیر حقیقی غیر مستقل نبوت کا کوئی ذکر نہیں ہے مسلمانوں کی شریعت میں، تو ان کے ہی منہ بولی ہے نا یہ ٹرمنالوجی۔ آپ مجھے جس طرح سے یار وہابی لوگوں سے چاہیے کہ وہ اسلام کی نمائندگی کرنے کے بجائے اپنے مذہب ٹونی کا صاحب پلیز، ٹونی صاحب یہ وابی نہ کریں۔ دیکھیں آپ ہیں نہیں نا، مسلمان نہیں ہے نا، آپ مسلمان بن کے سامنے آ کے مسلمانوں کو سے وہ امرتر سری صاحب پوری زندگی بیچارہ جھوٹا بن کے گھومتے رہے، آپ مجھے بھی ایسا مت کیجئے۔ کل آپ نے مانا ہے کہ آپ کے ذلی بروزی نبی نے جو یہ کہا ہے غلط کہا ہے، آپ مان جائیے نا بھائی، تو لوگ کہیں گے مجھے تصدیق کر دیں ورنہ میں پیر اسکانی بھائی کی بات پر شک کر رہا ہوں۔ جی پلیز۔ آپ نے پیر اسکانی صاحب اپنی خفت مٹانے کے لیے اب یہ حربہ استعمال کیا، آپ نے صریحاً قرآن کا انکار کرتے ہوئے کہا کہ محمد عربی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا نام احمد نہیں ہے، جب میں نے آپ کو اس کی نشاندہی کی آپ کے منہ والے آپ نے پانسا پلٹ لیا۔ یہ آپ نے جو پانسا پلٹا ہے یہ عامر نظیریت کی وجہ سے بدلا ہے یا آپ کا بھی مذہب ایسا ہی ہے کہ اس طرح کے داؤ پیچ کرنے ہوتے ہیں؟ نہیں، آپ نے مکمل بات میرے کیجئے۔ میں نے کہا ذلی بروزی جس کو نبی مانتے ہیں انہوں نے یہ کہا ہے،
और आपने कहा उन्होंने गलत कहा है। अब ये मान जाइए कि मुझे आपने अफसोस कहा होता है पीर अस्कानी साहब कि आप इसमें भी सही नहीं बात कर रहे हैं, आप गलत बात कर रहे हैं, झूठ बोल रहे हैं, और आप बखूबी जानते हैं कि झूठों के बारे में अल्लाह ताला ने क्या कहा है। जो फिर अस्कानी भाई ने झूठ बोला है, क्या चीज? फिर अस्कानी भाई ने झूठ बोल दिया है। ये आपके लिए हैरत का बायस होगी। अपना अमर भाई ਉਹ ਇਮਰਾਨ ਕਾਲੂ ਨੇ ਕੀ ਬੋਲਿਆ ਸੀ ਬੰਦੇ ਨੂੰ, ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਕਾਦੀਆਨੀ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਸੀ ਬੋਲਿਆ, ਉਹਨੇ ਤੇ ਬੋਲਿਆ ਸੀ ਨਾ। ठहर नहीं, पहले ये बात का फैसला उन्होंने, मुझे जो पीर अस्कानी भाई ने बात बताई है टोनी साहब, मैं उसको वेरीफाई कर रहा हूँ, क्या उन्होंने सही कहा या बकौल आप कह रहे हैं कि उन्होंने कोई धोबी पटड़ा आपके साथ लगा दिया, आप कह रहे हैं दाव पैच खेला है। दाव पैच तो वही होता है, धोबी पटड़ा वगैरह हो गया, क्या उन्होंने किया आपके साथ? धोबियों को क्यों बदनाम करना? धोबी पटड़ा नहीं, वहाबी पटका खेटा है। तो अच्छा, जो भी खेला है ये बता दें, उन्होंने आपके साथ क्या खेला है? आप क्या कहना चाहते थे, उन्होंने क्या कर दिया? भाई मैंने अहमदियत की बात की, उन्होंने कहा, और उन्होंने पूछा क्या मैं मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की निस्बत, उन्होंने कहा अहमद मोहम्मद का नाम ही नहीं है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का। ये ऑन रिकॉर्ड ब्राड चलवा ले नहीं, इस्मो अहमद वाली आयत व मुबश्शिरन बिरसूल में टोकना है ना, तो फिर शहादत करें बात, मैं सुन रहा हूँ। जवाब दें। आज ना जायज़ बात बताएं प्लीज। मैंने ये कहा, करें बात, मैं सुन रहा हूँ। अहमदी असल इस्लाम है, मैंने कहा असल इस्लाम अहमदी, अहमद तो कमिसदाक आपके नबी हैं ज़िल्ली बुरूसी, मैंने ये कहा। तो आप कैसे सच्चे इस्लाम हो सकते हैं? सच्चा इस्लाम तो वो जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे गए। और अहमदी आप कहते इसमु अहमद, आपका ज़िल्ली बुरूज़ी नबी तो ये कहता है कि इससे मुराद मैं हूँ। आपने आकर सीधा ये कह दिया कि नहीं गलत बात है, उनसे गलती हुई है, पता नहीं कौन से मूड में थे, मजाक में मूड में थे, जो भी थे, उन पे कुछ नहीं कहना है हमने। लेकिन इतना ना कहें कि झूठ कहा, ये कहा, कुछ भी नहीं कहेंगे, इज्जत करेंगे ना भाई। तो उन्होंने ये गलत बात की, आपने कल यहाँ पर इकरार किया कि उससे ये बात गलत है, मुराद नबी अलैहिस्सलाम है। तो फिर मैंने आपको मुबारकबाद भी दे दिया और आपसे आगे मुतालबा ये भी किया, क्योंकि वो सबक जो आप पढ़ाते हैं ना, कैसा सुनते कि नहीं है कि नहीं? ज़िल का कोई हकीकत है नहीं, बुरूज का नहीं, गैर हकीका नहीं, ये आगे वाले सबक को छोड़ दें, आगे वाले सबक को छोड़ दें। जो बात आपने की है पहले इसकी तो तस्दीक करवा दें। जी पहले उसकी तो तस्दीक करवा दें। तस्दीक कर लीजिए प्लीज। टोनी साहब प्लीज गो अहेड। आपकी एम्बुलेंस कौन सी है और बात कौन कर रहा है? ये दोनों वहाबी नुस्खे सामने है ना। मैं सिर्फ उनकी बात की तस्दीक करवा रहा हूँ, कोई भी एम्बुलेंस नहीं है, मैं सिर्फ उनकी बात की तस्दीक करवा रहा हूँ। अगर एक एक करके सामने आए तो ठीक है, आपको ये क्यों नींद पड़ जाती है? नहीं, मुझे उन्होंने पहले भी ये बात सुनाई, आज सुबह भी उन्होंने ये बात कही है कि भाई इस तरह टोनी साहब ने कहा है। मैंने कहा टोनी साहब आएंगे तो उनसे पूछेंगे, तो अब मैं फारिग हुआ थोड़ा सा, तो मैंने कहा पूछ लें, आप बात भी वही कर रहे थे अभी, प्लीज तस्दीक कर दें। मैं कह रहा हूँ कि पीर अस्कानी साहब वहाबी पटका खेलते हुए उसको बिल्कुल और रंग दे रहे हैं। हकीकत ये है कि इनसे खचवज्जी है, इन्होंने गलत स्टैंड लिया है। किस वजह से लिया है? वो बुग़्ज़ मिर्ज़ा में या बुग़्ज़ अहमदियत में लिया है या बुग़्ज़ इस्लाम में? क्योंकि वो दोनों चीज़ें पाई जाती हैं आपके ग्रोह में। तो मैं तो इतनी बात कर रहा हूँ कि इन्होंने कहा है, और वो सारी ब्रॉड रिकॉर्डिंग चेक कर लें अगर किसी को शक है, मुझे तो उसकी कोई ज़रूरत नहीं, कि अहमद मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम नहीं है। मैंने कहा है, और इनको जब वो दलील पेश की गई है तो इन्होंने वहाबी पटका खेलते हुए उसको बात का रुख ही बदलने की कोशिश की है, जो कि दजल है, मेरे नज़दीक फरेब है। और बदकिस्मती से पीर अस्कानी साहब जो कि एक साहिब इल्म हैं और कदरे बेहतर जो है इस्तदलाल भी देते हैं वहाबियों में से, अब उनके में भी वो रंग गालिब आया है अमर नज़ीरियत का। अब क्या किया जा सकता है? अफसोस किया जा सकता है इसका। हकीकत आपने कहा कि भाई इन्होंने इनकार किया, और पहले सैयदा के मज़ार की जो बेहुरमती हुई उसका हिसाब देना है। आपने अमर नज़ीर साहब, आपने कहा कि मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम अहमद है, ये आपने कहा अभी।
آپ نے پہلے سیدہ کی مزار کی جو بے حرمتی کی ہے اس کا حساب دینا. ٹونی صاحب پلیز ڈرامہ نہ کریں. آپ نے یہ کہا ہے ابھی آپ نے میرے سامنے کہا ہے کہ بھئی آپ کہتے تھے کہ محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کا نام احمد ہے. کیا یہ میرے کان صحیح سن رہے ہیں؟ میرے کانوں نے صحیح سنا ہے؟ مزار سیدہ کے ٹونی صاحب نہ کریں پلیز ڈرامہ نہ کریں پلیز ڈرامہ نہ کریں. ڈرامہ نہیں, کیا میرے کانوں نے صحیح سنا ہے؟ مزار سیدہ پوچھ لیجئے ٹونی صاحب نے یہ کیا کہا. گستاخی چلیں آپ والوں پر بتائیں. لعنت بھیجنے سے آپ کو ٹونی صاحب. کون سی وہابیت روکتی ہے؟ ٹونی صاحب بعد میں لعنت کیجئے. ٹونی صاحب نے یہاں پر لکھا کہ احمدیت اصل اسلام ہے. میں نے کہا احمدیت اصل اسلام نہیں ہے, کیونکہ احمد جو اسم و احمد کا مصداق آپ کے قائد جو ذلی ہیں, بروزی ہیں, غیر حقیقی ہیں, غیر شرعی ہیں, وہ کہتا ہے میں مصداق ہوں. اب یہ قائد کا جو ہے نام تھوڑا سا وہ کاٹ رہے ہیں اور بات میری طرف منسوخ کر رہے ہیں. میں نے یہ بھی کہا ہم تو مناظرہ کرتے ہیں اس بارے میں احمدی جماعت سے, کیونکہ وہ کہتے ہیں کہ نبی کا نام محمد نہیں ہے. تو آپ کا اگر اپنا ایک الگ سے عقیدہ ہے وہ تو آپ کا اپنا عقیدہ ہوگا. آپ اپنے قائد کے بارے میں کیا کہتے ہیں؟ انہوں نے کہا نہیں, مصداق محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہے. میں نے کہا پھر آپ کے قائد کو ہم جھوٹا بھی نہیں کہیں گے, کچھ بھی نہیں کہیں گے. بھائی کسی موڈ میں تھے, مذاق میں موڈ میں تھے, جو بھی تھا, کوئی بھی کیفیت ان پہ طاری ہوئی تھی, انہوں نے کہہ دیا. لیکن غلط کہا ہے انہوں نے, مانا ہاں کہ یہ بات غلط ہے, محمد صلی اللہ علیہ وسلم ہی مصداق ہیں احمد کے, یہ انہوں نے کہا. ابھی آپ نہیں مان رہے, پتہ نہیں کیوں. اب پوری زندگی مجھے بھی جھوٹا بن کے رہنا پڑے گا. تو لیجیے اللہ کے لیے, آپ کے قائد کی یہ بات ہے, آپ کا قائد یہ کہتا ہے اسم احمد کا مصداق میں ہوں. ہم تو کہتے نہیں ہیں وہ, آپ کیا کہتے ہیں وہی ہیں. کل تو آپ نے کہا وہ نہیں ہیں. اب بتا دیجیے عامر نذیر صاحب, یہ آپ سے پوچھ رہے ہیں. جی دیکھیں, میں پھر دہراتا ہوں, جب تک ضرورت ہوگی دہراتا رہوں گا. میں نے یہ لکھا تھا احمدیت ہی حقیقی اسلام ہے اور اسلام ہی حقیقی احمدیت ہے. آپ نے اس پر اعتراض کیا. میں نے کہا احمد محمد عربی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے نام کی نسبت سے. آپ نے کہا احمد تو محمد کا نام ہی نہیں ہے. میں نے آپ کو دلائل دیے, یہ اسی بات پہ بات ہوئی. آپ نے وہابی پٹکا مارا اور پھر آپ نے سٹانس بدل لیا. تو یہ مجھے تو قطعاً کوئی حیرت نہیں ہوئی. اب آپ کیوں نہیں سچ بولتے؟ اس میں حب وہابیت ہے یا بغض احمدیت ہے, یہ تو آپ بتا سکتے ہیں, لیکن اتنی بات طے ہے کہ آپ سچ نہیں بول رہے. آپ اپنے قائد کا نام مرزا جی کا نام کیوں کاٹ رہے ہیں؟ آپ کے مرزا جی نے یہ دعویٰ کیا کہ اسم احمد کا مصداق میں ہوں. میں نے یہ بھی ساتھ کہا ہے, اس کو کیوں کاٹ رہے ہو؟ اس کو بولنے میں کیا آپ کو کوئی پریشانی ہے جماعت کی طرف سے؟ ہو جائے گی, اب بھی ہم مان جاتے ہیں. کل آپ نے مانا ہے, میرے الفاظ سن لیجئے. آپ کا ذلی, بروزی, غیر حقیقی, غیر شرعی مرزا جی, ان کا بیان ہے کہ اسم احمد کا مصداق میں ہوں. ہم کہتے ہیں کہ یہ غلط انہوں نے یہاں پر کہا. گالی نہیں دیں گے, لعنت نہیں کریں گے, جھوٹا بھی نہیں کہیں گے. موڈ کا کیا معلوم, پتہ نہیں کس چیز میں پناہ تھے, انہوں نے کہہ دیا واللہ عالم, دل کے حال ہم نہیں جانتے, لیکن بات ان کی غلط ہے. اب آپ نے بھی کہا کہ واقعتاً غلط ہے. اس کی تصدیق چاہتے ہیں عامر نذیر صاحب آپ سے. کیا آپ کے قائد نے یہ جو بات کیا واقعتاً غلط کہا؟ آپ اس بات کی تصدیق کرتے ہیں عامر نذیر کے سامنے یا نہیں؟ بتائیے. محترم پیر اسکاری صاحب, مجھے تو حیرت اس بات کی ہوتی ہے کہ آپ چھوٹی چھوٹی بات کو پر بھی اپنا آپ ظاہر کر دیتے ہیں کہ آپ کے اندر کیا ہے اور آپ کے کیا ایتھکس ہیں اور اخلاقیات کا کیا مظاہرہ کرنا ہے. جتنی بات ہوئی اس بات تک محدود رکھیں. نہ تو حضرت مرزا صاحب کا ذکر تھا, نہ اس میں ان کا نام تک آیا. میں پھر دہرا دیتا ہوں کہ بات میں نے یہ لکھی کہ احمدیت ہی حقیقی اسلام ہے اور اسلام ہی
حقیقی احمدیت ہی حقیقی اسلام ہے اور اسلام ہی حقیقی احمدیت ہے. اتنی سی بات ہوئی. نہ مرزا صاحب کا ذکر ہوا نہ اذکار ہوا. آپ نے اعتراض کیا کہ یہ بات درست نہیں ہے. میں نے کہا احمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم محمد عربی کا نام ہے. آپ نے اعتراض کیا کہ احمد محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا نام ہے ہی نہیں. میں نے آپ کو دلیل دی اور آپ نے وہابی پٹکا مارتے ہوئے اپنا موقف ہی تبدیل کر لیا. اب آپ جتنی مرضی کلا بازیاں لگاتے رہیں پیر اسکانی صاحب محترم، حقیقت کو آپ نہیں چھپا سکتے. آپ کے پاس ریکارڈنگ ہے، آپ کی براڈ ہے، آپ جب مرضی چیک کر لیں. مجھے تو اس میں قطعاً کوئی دقت نہیں ہے. اتنی سی بات ہوئی. نہ اس میں مرزا صاحب کا ذکر ہوا، نہ اس میں شاہ ولی اللہ محدث دہلوی کا ذکر ہوا، نہ امام تیمیہ کا ذکر ہوا رحمۃ اللہ علیہ کا، نہ احسان اللہ ظہیر صاحب کا، نہ ثناء اللہ امرتسری صاحب کا ذکر ہوا. اب اپنی سہولت کے لیے یا دنیا کو فریب دینے کے لیے یا کسی کے لیے بھی آپ کچھ بھی کر لیں تو آپ کر سکتے ہیں. بھائی میں نے تو پہلے کہا آپ تو جنگل کے بادشاہ، چاہے تو انڈے دینے شروع کر دیں کل سے، چاہے بچے دینے شروع کر دیں. میں کون ہوتا ہوں آپ کو روکنے والا؟ اچھا ابھی آپ نے میرے سامنے بھی یہ بات کہی ہے ٹونی صاحب، ابھی آپ نے میرے سامنے بھی یہ بات کہی ہے کہ آپ نے دلائل دی، آپ نے دلائل دیے کہ نبی علیہ الصلوۃ والسلام کا نام احمد ہے. ایسی بات ہے؟ یہ دیکھیں کیا لکھا ہوا ہے، یہ دیکھیں کیا لکھا ہوا ہے. یہ وہابیوں کو اس کی ضرورت ہے دلائل دینے کی؟ آپ کا موقف اس سے برعکس ہے. یہ پڑھیں ذرا. حضرت صلی اللہ علیہ وسلم کا نام احمد نہ تھا اور اسم و احمد کا مصداق مسیح موعود ہے. اس کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ یہ جھوٹ ہے؟ آپ پہلے خاتون جنت فاطمہ الزہرا سلام اللہ کے مزار شریف کی شہادت جن ٹونی صاحب پلیز ڈرامہ بند کریں. کیا ڈرامہ بند؟ کیوں بھائی، کیوں بند کروں بھائی؟ اہل بیت سے محبت نہیں ہے، اس کا تقاضا ہے ہمارا. تو بھائی ابھی فی الحال جو موضوع جس موضوع پر بات ہو رہی ہے نا، اس موضوع جس موضوع پر یہ بات میں نے پہلے کی ہوئی ہے، پہلے اس موضوع پر بات ہو. اسمہ احمد کا مصداق آپ کا مسیح موعود ہے. قتل شبیر کا حساب لیا جائے گا اس پر جو ہے. میں پوچھ رہا ہوں اسمہ احمد کا مصداق آپ کا مسیح موعود ہے، یہ لکھا ہوا ہے. پلیز کہہ دیجئے شاید سمجھ آ جائے. جی ہارڈ سٹون صاحب آپ فرمائیں. جی السلام علیکم. دیکھیں میرا موقف یہ ہے کہ جو احمد ہے نا وہ حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا صفاتی نام ہے، ان کا ذاتی نام نہیں تھا. آپ کے 99 یا اس سے بھی زیادہ 100 سے بھی زیادہ صفاتی نام ہے. اور اسمہ احمد سے مراد دونوں انبیاء ہیں. اور حضرت مرزا غلام احمد صاحب کا نام احمد جو ہے وہ ان کا ذاتی نام ہے. آپ کے دیکھیں خاندان کے تمام لوگوں کے ساتھ مرزا بھی لگتا ہے، غلام بھی لگتا ہے، لیکن احمد آپ کا ذاتی نام ہے. آپ کے والد صاحب ان کا ذاتی نام ہے، ان کا ذاتی نام ہے. حقیقی طور پر مصداق تو یہ ہوئے نا، صفاتی نام ہے. دونوں انبیاء پہ فٹ آتا ہے. ایک کی بجائے 2 انبیاء آئے ہیں. میں یہ کہوں گا دونوں انبیاء کے اوپر اس کا مطلب دونوں انبیاء کے اوپر پورا ہوتا ہے. حقیقی طور پر مصداق کون ہے اس کا؟ دونوں انبیاء، دونوں. سب سے اولین حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سب سے اولین. نہیں ایک وقت میں ایک ہی بندہ حقیقی طور پر اس کا مصداق ہو سکتا ہے، 2 بندے نہیں ہو سکتے. حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام رسول اللہ سے علیحدہ نہیں ہیں، انہی کے غلام ہیں، انہی کے کامل غلام ہیں، انہی کے اطاعت میں، انہی کی شریعت میں، انہی کی غلامی میں آئے ہیں. یہ تو محترم آپ کی اپنی کہانی ہے نا. میں یہ پوچھ رہا اس آیت کا مصداق حقیقی طور پر آپ کے نزدیک کون ہے؟ دیکھیں احمد نذیر صاحب، میں نے آپ کو اپنا موقف دے دیا ہے. میری نظر میں اول حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہے، اور ثانیاً بعداً حضرت مرزا غلام احمد صاحب بھی ہیں. احمد جو ہے وہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا ذاتی نام نہیں، لیکن آپ کے خلیفہ صاحب تو کہتے ہیں کہ اس کے مصداق مسیح موعود تھے. ہاں جی بالکل صحیح کہتے ہیں. اس میں کوئی غلطی کیا ہے؟ کوئی اگر نبی پاک اس کے حقیقی مصداق نہیں تھے. نہیں، میرا نام احمد ہو، میں بھی احمد ہوں تو اس میں کیا غلطی ہے؟ اگر کوئی اور بھی احمد ہو تو اس میں کیا غلطی؟ وہ بھی کہہ سکتا ہے میں بھی احمد ہوں. اس آیت میں جس رسول احمد نام والے کی خبر دی گئی ہے
वो हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हो सकते हैं कि नहीं हो सकते हैं? बिल्कुल हो सकते हैं और हैं भी। जबकि ये सुने अनवार खिलाफत का 18 सफ़ा खोलें, मैं आपको अभी स्कैन लगा के देता हूँ, वो कह रहे हैं नहीं हो थोड़े सकते। मुझे ये बताएं कि वो जो कुरान पाक में जो आयत है उसमें तो लिखा है ईसा अलैहिस्सलाम ने कहा है कि मेरे बाद नहीं दूसरी तरफ नहीं जाना, दूसरी तरफ नहीं जाना, दूसरी तरफ नहीं जाना मेरे भाई, ऐसे ना करें। हम यही तो अपने भाइयों को बताते हैं, नहीं मेरे बाद से मुराद यही बात तो हम अपने भाइयों को बताते हैं कि जिस बात में मेरी बात सलाम का बाद कब आएगा ये बता दें, बाद आ गया कि नहीं आया अभी तक? आप मेरे बाद एक नबी आएगा जिसका नाम अहमद होगा। आप तो समझ रहे हैं कि मैं ये अर्ज कर रहा हूँ, मेरी बात सुने मोहतरम, मेरी बात सुने। आपने कहा कि हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसके मिस्दाक हो सकते हैं, ये पढ़ें क्या लिखा हुआ है। जी लिखा है वो कहते हैं कि हजरत इस्लाम भी है। मैंने अमर नज़ीर साहब अपना मौका बयान किया सुने है, ना, इसके कई ये कुछ लिखा, ये वही अल्फाज लिखे हुए, सुने अल्फाज सुने। इस आयत में जिस रसूल अहमद नाम वाले की खबर दी गई है वो हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नहीं हो सकते, आप कहते हैं हो सकते हैं। अच्छा मुझे ये बताएं कि यहाँ पर थोड़ा सा आगे और थोड़ा पीछे से पढ़े, वहाँ पे ये भी लिखा है कि उसको इस्लाम की तरफ बुलाया जाएगा। तो क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इस्लाम की तरफ बुलाया जाता था? आप तो खुद इस्लाम की तरफ दावत देते थे लोगों को। इसका मतलब हजरत नहीं ना मिस्ताक, इसीलिए उनको तो इस्लाम की तरफ नहीं बुलाया गया, मिर्जा साहब को इस्लाम की तरफ बुलाया गया, तो फिर मिर्जा साहब मिस्ताक तौर पर सिफाती नाम हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ना अव्वलन तो वो भी नहीं, हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में शामिल कर रहा हूँ, हो सकते हैं मेरी नजर में हो सकते हैं। इसका नहीं, मतलब ये आपकी नजर में हो सकते हैं, इसका ये मतलब तो नहीं आपके जो सुने सही ना, वो कहते हैं खारिज हो गए हैं। एक मिनट देखिए, इनका जो जिल्ली बरूजी गैर हकीकी गैर शरई नबी है उसके नज़र में तो नहीं हो सकते, वो कहते हैं मैं हूँ। इनकी जमात की तरफ से कहते हैं कि नबी अलैहिस्सलाम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिस्ताक नहीं है बल्कि जिल्ली बरूजी हैं, लेकिन इनके नज़र में ऐसा नहीं है, जबकि टोनी नज़र साहब के नज़र में है। ये क्या तमाशा है? तमाशा नहीं है तो और क्या है? टोनी जी साहब की बात नहीं सुनी जी, आप सुनिए उसको मैं मुकम्मल इंडोर्स करता हूं। टोनी जी देखिए क्यों बोलते नहीं? देखिए बोल रहा हूँ, अगर आप खामोश हो जाए तो बोल दूँ। जिल्ली बरूजी नबी का तुम्हारा वो तो कहता है कि मैं हूँ। नहीं, टोनी साहब फारग हो गए हैं, ये जो आए हैं ना हार्टस्टोन साहब, इनको बात करने दे। अच्छा इनको बात करने दे भाई। टोनी साहब आप सुन लें उनको बात। उन्होंने बात मेरी है, जब उन्होंने बात खुल के की है। क्यों मैं खोल के कर, मैंने घुट के कर रहा हूँ। आप कान आपने तो चपीट बटी हुई है। आप अमजद साहब की बात की मुकम्मल तस्दीक करता हूँ, जो मैंने सुना है उन्होंने बिल्कुल सही कहा, जितना मैंने सुना। अच्छा, जो कुछ आपने कहा है वो ये है, बंद करें तो फिर आपको अगर हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और कान बंद रखें। आपने हार्टस्टोन साहब आपने ये कहा है कि हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस आयत के मिस्ताक हो सकते हैं, जबकि आपके खलीफा साहब कहते हैं कि हजरत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस आयत के मिस्ताक नहीं हो सकते। आपके अकीदे के मुताबिक ये भी दावा करूंगा कि वो अहमद तो अभी आया ही नहीं जिसका यहाँ पे जिक्र है, वो तो उसने तो ईसा अलैहिस्सलाम के बाद आना है। उन्होंने कहा कि मेरे बाद आएगा वो, तो वो किधर है? यही वजह होगी, जो भी वजह है यही वजह होगी मोहतरम, लेकिन रिजल्ट यही है, रिजल्ट यही कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस आयत की मिस्ताक नहीं बकौल। आप ये कहना चाहते हैं ना? नहीं, आपके अकीदे के मुताबिक तो कोई भी नहीं बनता फिर इस आयत के मिस्ताक। नहीं, हमारा अकीदा तो जो भी है वो तो हमने बताया ना, आपने तो नहीं ना बताया ना। साहब टोनी जी का मौक़िफ़ ये है कि आपके जो जिल्ली बरूजी गैर हकीकी नबी हैं मिर्ज़ा जी, उन्होंने जो ये कहा कि इस्मु अहमद का मिस्दाक मैं हूँ, ये गलत है, बल्कि मिस्दाक मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। ये टोनी जी का फरमान है, रात को कहा है। अब थोड़ा सा अंगड़ाइयाँ ले रहा है, वो एक अलग बात है। चलेगा टोनी जी? खैर, अब आपका मौक़िफ़ ये है कि दो हो सकते हैं, दो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी हो सकते हैं और आपके जिल्ली बरूजी गैर हकीकी गैर शरई नबी भी हो सकते हैं, यानी मिर्ज़ा जी। अब ये दो मौक़िफ़ हो गए, आपका अलग और टोनी जी का अलग।
एक और अलहदा मौक़िफ़, मौक़िफ़ नहीं ना, देखिए मेरी बात सुने, मैंने आपको एक मिसाल मिनट, दी मेरी है बात कि मैं मुकम्मल कहूँ तो कि सुन मैं लीजिए ना। अहमद हूँ, इसका मतलब ये तो नहीं कि दूसरा कोई भाईजान अहमद है मेरी ही नहीं। मुकम्मल बात तो सुन लीजिए ना प्यारे भाई, फिर आप 5 मिनट बोलिए, कोई मसला नहीं। टोनी जी का मौक़िफ़ मैंने आपको बता दिया, कोई और नहीं हो सकता, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। आपका मौक़िफ़ है, 2 हो सकते हैं, ये भी हो सकता है, वो भी हो सकता है, ये अलग मौक़िफ़ है। टोनी नहीं कह रहा कि दोनों हो सकते हैं, आप कह रहे हैं ये अलग एक मौक़िफ़ है। थोड़ा सा रियायत आपने कर दिया, चले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भी माना जाए, ज़िल्ली बुरूज़ी तो हकीकत में हैं, लेकिन उनको भी मानो, चलो मुसलमान खुश हो जाएंगे। ये 2 मौक़िफ़, मैं लेकिन मानता आप हूँ जी, देखें मेरी बात सुने, रसूलुल्लाह मेरे सल्लल्लाहु मेरे अलैहि मुकम्मल वसल्लम बात होने दीजिए ना भाई, अव्वलीन तौर भाईजान पर वो मुकम्मल बात वही होने हैं। दीजिए, हार्ट साहब मुकम्मल बात होने दीजिए, आप फिर मुकम्मल मेरी बातों का जवाब दीजिए। नहीं देखें, मेरे मैं ना ज्यादा लंबी चौड़ी तीसरा बात नहीं मौक़िफ़ करता ये ना, है, मुझे सुन लंबी लीजिए बात करनी आती है। मैं मोहतरम, मेरी 1 बात तो सेकंड सुनिए, 2 सेकंड में जवाब देता हूँ, तो इस तरह चंद बात एक सुनिए, फिक्रे में ही मेरे बस। मोहतरम बात सुनिए, बात आपको समझ में आ जाए। आपका मौक़िफ़ अलग है, उसका मौक़िफ़ अलग है, आपका मौक़िफ़ है, दोनों हो सकते हैं। टोनी का मौक़िफ़ है, नहीं हो सकता आपके ज़िल्ली बुरूज़ी नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, अलग मौक़िफ़। अब रही आपके अपने ज़िल्ली बुरूज़ी नबी का कौल, वो कहते हैं इसका मिस्दाक मैं हूँ, इसका आपसे वो भी अलग है, आप कहते हैं दोनों हो सकते हैं। ज़िल्ली बुरूज़ी क्या कहते हैं, मैं हूँ, आपके उन्होंने जमात रसूलुल्लाह वाला भी सल्लल्लाहु अलैहि कहते वसल्लम को हैं। सुन खारिज लीजिए, तो अब नहीं किया आखिरी ना, बात है उन्होंने उनको अलहदा भाई, तो नहीं अब किया, आखिरी वो तो बात खुद है कहते हैं ना, मैं अब उन्हीं में से हूँ, मैं वही हूँ, भाई उनके साथ ही आखिरी हूँ। बात है, आखिरी बात सुन लीजिए। अब आपके जमात का, आपके लिटरेचर के आपके बड़े खलीफे वो कहते हैं इससे मुराद ज़िल्ली बुरूज़ी हैं। अब बताइए, 4 मौक़िफ़ आप दे रहे हैं, अब आप वजाहत कीजिए। कानी साहब, मैंने आपको अपना मौक़िफ़ मेरे ख्याल है बिल्कुल वाज़े तौर पर बता दिया है, उसमें कोई ज़्यादा ऐड करने की ज़रूरत नहीं है। कि मैंने जो मैं समझता हूँ, मेरे मुताबिक जो मैंने पढ़ा है, समझा है, लिखा है, देखा है, उसके मुताबिक देखें, असल तो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, असली आमद तो वही है ना, और सारा दीन भी उन्हीं का है, शरीयत उनकी है, हम तो उनके ग़ुलाम हैं, उनकी पैरवी करने वाले हैं। तो हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम भी उनके कामिल ग़ुलाम हैं, उनके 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 क्या कहते हैं, उनके अंडर हैं, उनकी इताअत में हैं। तो उन्हीं से आपके ऊपर भी ये आती है बात ये वाली, आप भी उसके मुस्ताक हो सकते हैं, आपका नाम भी अहमद है, आप ग़ुलाम अहमद हैं। और मसीह मौऊद अलैहिस्सलाम कहते हैं कि शागिर्द ने जो पाया उस्ताद की दौलत है, अहमद को तुम कैसे मोहम्मद से जुदा समझे। तुम दोनों मुस्ताक हो सकते हैं, दोनों मुराद हैं। जो नबी करीम का है वो हज़रत मिर्ज़ा ग़ुलाम अहमद साहब अलैहिस्सलाम का है, जो मिर्ज़ा ग़ुलाम अहमद अलैहिस्सलाम का है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का है। 2 अलहदा तो है ही नहीं, हम तो समझते नहीं कि ये 2 अलहदा शरीयतें हैं या नबी हैं, या उनकी कामल पैरवी में, ग़ुलामी में हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम का ज़हूर हुआ है। आप तो फरमाते हैं कि मेरे अगर अमाल जो हैं दुनिया के पहाड़ों के बराबर भी होते और मैं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को की इताअत करने वाला, उनका ग़ुलाम ना होता, उनको मानने वाला ना होता, तो मेरे सारे अमाल अकारत जाने थे और मुझे किसी किस्म का कोई दर्जा या कुछ भी नहीं मिलना था। ये सब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वजह से है। तो मैं ये समझता हूँ, मैंने अपना मौक़िफ़ पहले भी वाज़े तौर पर बयान कर दिया है कि अहमद हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सिफ़ाती नाम है, और इसलिए वो भी मुराद है, हो सकते हैं। और अहमद हज़रत मिर्ज़ा ग़ुलाम अहमद साहब का ज़ाती नाम है, क्योंकि ग़ुलाम मिर्ज़ा और ग़ुलाम आपके भाई का भी नाम था, आपके वालिद साहब का भी नाम था। आपका नाम जो लहदा जो नाम ज़ाती था, खुद अपना नाम था, वो अहमद था। तो ये मेरा आखिरी मौक़िफ़ है, इसके बाद मैं फिर जा रहा हूँ, तो मुझे इजाज़त दीजिए जी, खुदा हाफिज़। नहीं, लेकिन ये जो मौक़िफ़ आपने दिया है ये आपके खलीफा से नहीं मिलता ना। आपके खलीफा साहब कहते हैं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसके मिस्दाक नहीं हो सकते। उनके मुखालफ भी नहीं है, आपकी बात दुरुस्त है कि आपके खलीफा की बात, उनके मुखालफ भी नहीं है। यार क्या हो गया, मैंने आपको समझाया तो है। उन्होंने कहाँ पे हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खारिज करा दिया है। ये पढ़े जरा, सामने खारिज किया कि नहीं किया, ये पढ़े जरा, नीली लाइन पढ़ सकते हैं कि व्हाट्सएप पर भेजूं मैं? छोटा बोल लिखा हुआ नहीं नजर आता भाई, मैं आपको सुना देता हूँ। बस इस आयत में जिस रसूल अहमद नाम वाले की खबर दी गई है वो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नहीं हो सकते। खारिज हो गए कि नहीं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसमें से? जी मलिक साहब, आप अगर मुनासिब, आप शायद जाने लगे थे या मसरूफ होने लगे हैं? जी ताहिर साहब, आप करें नहीं, उनको बात तो कर लेते हैं। टोनी साहब बीच में आप ना बोलें। आप जो है वो आराम फरमाएं। मैं
उनको बात करने दें। टोनी साहब आप राम फरमाएं, उनको बात कर लेने दें। ताहिर साहब से बात भाई ताहिर साहब बात नहीं करते, वो झगड़ा सिर्फ करते हैं। आपकी नहीं देखें, आपने जो बात की आप अपनी बात मुझसे पहले यहाँ बैठे हुए थे, वो मुझसे पहले बात कर रहे थे। उन्होंने मोहतरम उन्होंने जो देना था मौक़िफ़ वो दे दिया है, उनका मौक़िफ़ आ गया है। फिर अस्कानी भाई ने कहा ना जी मैं ऊपर आ गया, तो बात वो कर रहे थे आपसे। जी हार्ट साहब सुनिए, ताहिर साहब नीचे वो खारिज ज़दा ये वो कुत्ते शुत्ते लिखेंगे, वो अपना काम करेंगे, आप बात कीजिए भी फिलहाल। मैंने अपना बात कर दी है, मैं इसके अलावा और क्या इसमें कोई इजाफा नहीं करना चाहता। यानी आपका मौक़िफ़ और है, आपके खलीफा साहब का मौक़िफ़ और है, टोनी साहब का मौक़िफ़ और है। जितने बंदे हैं उतना हर बंदे का अपना मौक़िफ़ है। आपको मुमासरत नजर नहीं आ रही ना इस मौक़िफ़ में कोई भी मौक़िफ़ किसी के खिलाफ नहीं, अगर आप समझने की कोशिश करें तो। यानी ये आप तीनों का एक ही मौक़िफ़ है, आप तीनों का एक ही मौक़िफ़ है। एग्जैक्टली अगर आप लें तो फिर देखा जाए तो अभी वो अहमद आया ही नहीं है जिस अहमद ने आना है, क्योंकि वो अहमद तो आपके मुताबिक ईसा अलैहिस्सलाम के बाद आना है। हाँ फिर आप इसका जवाब दें। नहीं हम तो लाजवाब हो गए आपके सवाल के सामने। इसका मतलब है बारे में कब आएगा वो अहमद, कब आएगा वो अगर ईसा अलैहिस्सलाम, हाँ अगर ईसा अलैहिस्सलाम के बाद वो अहमद नहीं आए तो फिर इसका मतलब है कि इस आयत का मिस्दाक फिर कौन है? आप बताएं, मिर्जा साहब ही हो ना फिर। आप बताएं ना, आप बताएं, आपके मुताबिक तो ईसा अलैहिस्सलाम का बाद अभी आया ही नहीं, आप तो आप बताएं। फिर तो नाउज़ुबिल्लाह मिन ज़ालिक नबी करीम भी नहीं है, कोई भी नबी नहीं सचा बैठता। नाउज़ुबिल्लाह मिन ज़ालिक माअज़ल्लाह। अच्छा ऐसे ना करें अहमद साहब, जो बात आपने कही है प्लीज उस पर स्टैंड करें। आपने कहा है कि हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस आयत का मिस्दाक हो सकते हैं। रिकॉर्डिंग हुई है सारी, नीचे बंदे रिकॉर्डिंग कर रहे हैं। अब मैंने आपके सामने खलीफा साहब का हवाला रखा है, कहीं एक बार फिर कहें। देखिए मैं जा रहा हूँ, ताहिर अमजद साहब को ऊपर लें, उनसे बात जारी रखें। मैंने जो बात अपने समय के मुताबिक जो मौका दिया है वो काम करें प्लीज। ये ताहिर अमजद साहब को ऊपर लें प्लीज। आपने जो बात कही है, आपकी बात आपके खलीफा साहब से टकरा गई है। हार्ट स्टोन साहब, मलक साहब, देखिए मेरी बात आपके खलीफा साहब की बात से टकरा गई है ना। मेरी बात सुने अमन जी साहब, जो तहरीर आप पेश कर रहे हैं ना उसको मैं खुद पढ़ूंगा, मुझे उसका हवाला नीचे लिख दें, मैं उसको आगे नीचे से पूरा पढ़ूंगा, फिर उसको आपसे बात कर सकता हूँ उस बारे में। हाँ ये ठीक है, एक फिक्रे को बिल्कुल ठीक है। ये अनवार खिलाफत का हाँ ये अनवार पढ़ दे, अभी पढ़ दे नंबर 18 जी, ये मैं स्क्रीनशॉट कर लेता हूँ, नीचे ये हवाला नीचे लिख दें, मैं फिर अपने बड़ी स्क्रीन के ऊपर खोल के इसको पढ़ूंगा कंप्यूटर के ऊपर बैठ के। ओके, आप टाइम देकर जाते हैं कि आप दोबारा तशरीफ लाएंगे? और मैं कोशिश करूंगा, मैं कोई वादा नहीं करता, मैं ऐसे ही अगर कभी आ गया तो वो आगे पढ़ दूंगा आपको जी, कोई मसला नहीं है। नहीं कभी तो नहीं ना, फिर ये रिकॉर्डिंग अपलोड हो जाएगी जी, ये रिकॉर्डिंग अपलोड हो जाएगी, फिर लोग कहेंगे lui sempre sotto scrive il lavoro। सी वबेन। ओ बात ये है कि ये हवाला मैंने बताया 2 दफा, नीचे कोई बंदा लिख दे अनवार खिलाफत मैं लिखता हूं, आप इसमें दोबारा बोले अनवार खिलाफत सफा नंबर 18 सफा 18 मैं लिख के ना इसको मैं स्क्रीनशॉट कर लेता हूं, फिर मैं इसको आगे पीछे से पूरा पढ़ूंगा और पढ़ के बिल्कुल इसका स्क्रीनशॉट भी ले लें। लेकिन मैं आपका टाइम बता दें, मैं इतना टाइम इंतजार करूं, उसके बाद ये वीडियो अपलोड कर सकते हैं हम, जितनी आपने बात की। खिलाफत सफा 18 अनवाले टाइम है, अनवाले नहीं अगर आप टाइम बता दें भाई इतना टाइम मेरा इंतजार करना, मैं जवाब दूंगा, ठीक है। अगर नहीं टाइम देंगे फिर ये जितनी बात आपने की है हमारी नजर में तो ये बात टकरा गई आपके खलीफा साहब की बात से, तो मेरा हक है कि मैं इसको अपलोड कर दूं यूट्यूब को। बताया है, पहले भी समझाया है कि ये जमात का मौक़िफ़ नहीं है, ये मेरा ज़ाती मौक़िफ़ है, मेरी अपनी फहम अपनी समझ और सोच के मुताबिक मौक़िफ़ है जो मैं समझता हूँ। मैं तो ये समझता हूँ दो अंबिया आए हैं, एक हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिफाती नाम के साथ और एक हज़रत मिर्ज़ा गुलाम अहमद साहब ज़ाती नाम के साथ। हज़रत मिर्ज़ा गुलाम अहमद साहब जो हैं वो भी इसके मिस्दाक हैं और वो मेरी नज़र में यही है, मैं तो यही समझता हूँ। नहीं आपने तो जो अपना ज़ाती मौक़िफ़ में आपका जो कुछ रिकॉर्ड आप करवा रहे हैं यही चढ़ेगा। आपने अपना ज़ाती मौक़िफ़ दिया है, मेरी तो रिकॉर्डिंग आप कर ले बेशक, लेकिन ज़ाती नाम बड़ा होता है या सफाती नाम बड़ा होता है ये भी बताओ। आमिर रज़ी साहब एक सवाल मेरी तरफ से कीजिए। आमिर रज़ी साहब ये कह रहे हैं कि जमात का ये मौक़िफ़ नहीं है, ये मेरा ज़ाती मौक़िफ़ है, तो जमात का मौक़िफ़ क्या है? गोया कि वो जानते हैं, जरा वो बयान कीजिए जमात का मौक़िफ़ क्या है भाई।
वो क्या है? मैंने आपको बताया ना, मैं ये जो हवाला बताया ना इन्होंने आमन नज़ीर साहब ने, इसको मैं पूरा पढ़ूंगा, मेरे इस वक्त ज़हन में नहीं है, पढ़ा भी होगा लेकिन इस वक्त ज़हन में नहीं है सारा। पढ़े हम आप पर सख्ती नहीं कर रहे, आप टाइम ले लेना, 10 घंटे 12 घंटे 24 घंटे का टाइम ले लें, कल इस वक्त तक इंतजार करेंगे आपका, अगर आप तशरीफ लाके। राजा साहब एक मिनट, आपको ये 4 लाइन पढ़ के सुना देता हूँ, आप सुन लें। यहाँ पर इस चौहान साहब एक मिनट रुकिए। अपने आप को इसका मज़दाक ठहराया है और कहा है कि अव्वल मैं मज़दाक हूँ, तो ये भी हो सकता है, ये भी सही हो सकता है, जो हुजूर ने फरमाया वो बिल्कुल सही है, ये भी हो सकता है। नहीं, आपने जो मौक़िफ़ दिया है ये है आपका ज़ाती मौक़िफ़, जो जमाती मौक़िफ़ है वो प्लीज़ बयान कर दें, वो क्या है? नहीं, जमाती मौक़िफ़ मेरे इस वक्त मुझे तो इल्म नहीं है जमाती मौक़िफ़, जमात का क्या मौक़िफ़, वही है जो किताब में लिखा हुआ है, जो मसीह मौऊद अलैहिस्सलाम ने फरमाया, वही है। आपके इल्म में भी नहीं है और आप कह रहे हैं कि वही है जो किताबों में लिखा हुआ ना, आप किताब खोल के बैठे तो हुए हैं, आपने आज तक पढ़ा नहीं है। मैं इसका दोबारा मुतालिया करूंगा और इसको समझने की कोशिश करूंगा दोबारा। मैं बहुत अच्छी बात है मोहतरम, बहुत अच्छी बात है। कोई बात मिस हो रही हो, मेरी समझ में से कोई बात मिस हो रही है, ठीक है सर, ठीक है, हम इंतजार करें कल इस वक्त तक आपका। देखने कर ले, कोई मसला नहीं, मैं ऐसे ही आता हूँ, क्या कहते हैं, मैं कोई आपसे वादा करके नहीं जा रहा, लेकिन अपना काम तो कीजिए टोनी जी। अगर आप 24 घंटे तक तशरीफ नहीं लाते, क्या हमें हक है कि ये वीडियो अपलोड कर दें जो आपने ज़ाती मौक़िफ़ दिया? मेरी तरफ से कोई किसी किस्म की इजाज़त नहीं है, ना आपने मुझे पहले बताया था कि आप रिकॉर्ड कर रहे हैं, इसलिए ये गैर अखलाकी बात है, मेरी तरफ से इजाज़त नहीं है। वैसे आप जो मर्जी करें, लेकिन मुझे मेरी तरफ से इसकी किसी किस्म की कोई इजाज़त नहीं है। नहीं, आपको तस्सीह का हक, मेरी बात सुने ना, आपको तस्सीह का हक है, आप आके तस्सीह कर दें। नहीं, बिल्कुल भी मेरी तरफ से किसी किस्म की आपको इजाजत नहीं है कि मेरी आप किसी भी बात आपकी बात हम गलत नहीं करेंगे। पब्लिश करें, अगर आप करेंगे तो मैं उसकी रिपोर्टिंग करूंगा। हम गलत पब्लिश नहीं करेंगे, आप आगे कल तस्सीह कर दें इसकी। इजाजत ही नहीं है किसी किस्म की पब्लिश करने की। भाई आपने अगर गलत बात, अगर आपके मुंह से कोई गलत बात निकल गई है, नहीं, मैंने आपको बताया गलत सही की बात नहीं हो रही है, असूली बात हो रही है। अगर आप ये पब्लिश करेंगे तो मैं इस बराड़ की भी रिपोर्टिंग करूंगा, आप सबकी रिपोर्टिंग करूंगा। नहीं, वो आपका हक है, आप गोली मरवा दें हमें, लेकिन जो बात है वो ये है कि आपने जो बात कही है, हम कहते हैं कि आपको मौका दिया जाता है, अगर आपसे गलती हो गई है जो समझा है मैंने। मेरे भाई आपको रब से डरना चाहिए, जमात से नहीं डरना चाहिए। जो आपने मौक़िफ़ दिया है खुलकर बयान करें। हम अल्लाह की कसम किसी से नहीं डरते, हम सिर्फ खुदा से डरते हैं, कोई ऐसा मसला नहीं है। लेकिन तो फिर डरे ना, कुछ नहीं होता, डरने वाली बात ही नहीं है। असूली तौर पे ये गलत बात है ना, असूल की बात है। आपने जो बात कही है, चौहान जी को फांसी होना चाहिए, इन्होंने ये इसके मैं आपको बताता हूँ, टिकटॉक पे ऑटोमेटिक रिकॉर्डिंग लगी होती है, टिकटॉक की रिपोर्टिंग करेंगे, वो भी कहेंगे हमने तो ऑटोमेटिक रिकॉर्डिंग प्रोवाइड की है क्लाइंट को, उसने रिकॉर्डिंग करके जहां मर्जी अपलोड कर दे। वो कवानीन के मुताबिक आप किसी की को भी किसी की तस्वीर नहीं खींच सकते। फिर यूरोपीय कवानीन के खिलाफ अगर टिकटॉक है तो टिकटॉक बंद होना चाहिए। कर सकते नहीं, आप करें पब्लिश, फिर मैं रिपोर्टिंग करता हूँ ना, फिर देखता हूँ फिर क्या होता है, फिर करें आप पब्लिश। जो भी होगा, अगर आप नहीं आएंगे 24 घंटे तक, हम आपको मौका दे रहे हैं, मैं इसीलिए बात बार बार कह रहा हूँ। टाइम ही नहीं दे रहा, मैं कोई टाइम ही नहीं दे रहा, इस तरह ही मैं आऊंगा, फाकन अगर आ गया आ जाऊंगा, देख लूंगा, दिल किया आ जाऊंगा, बात करनी हुई कर लूंगा, नहीं करनी हुई तो नहीं करूंगा। अगर आप नहीं आएंगे तो हमारा हक है कि आपकी रिकॉर्डिंग अपलोड करें। आपका पाबंद नहीं हूँ और आपका कोई हक नहीं है। अगर इस तरह की हकते आपने करनी है तो आइंदा आपकी ब्राड पे कोई आएगा भी नहीं ना, मैं भी नहीं आऊंगा दोबारा। भाई आपने रिपोर्टिंग भी होगी, आपने अपनी मर्जी से बात की तो आपकी रिपोर्टिंग भी होगी। आपने अपना जाती मौक़िफ़ अपनी मर्जी से दिया है या आपकी गर्दन पर हमने वो रख के कनपटी पे एक पिस्टल रख के लिया आपसे मौक़िफ़? तो मैंने मौक़िफ़ दिया तो मैंने ये कहा कि इसके इश्तिहार बना के लगा दें हर तरफ, मतलब छुपा के दिया मौक़िफ़? नहीं, छुपा के दिया मैंने तो खुलम खुला बात की है। लेकिन तो फिर इसको जाने दें, फिर इसको YouTube पे अपलोड होने दें। गलत रंग में इस्तेमाल करने की कोशिश कर रहे हैं ना, करेंगे ना, लेकिन मैं उसकी इजाजत नहीं देता आपको, खत्म हो गई बात। गलत कैसे हो गई? ये आपने जो बात की इसको अपलोड करेंगे YouTube पर, अगर आप तस्सीह करना चाहते हैं, आपको टाइम दे रहे हैं। नहीं, आपको इसका हक ही नहीं मैं दे रहा, मेरी किसी आप हक नहीं दे रहे, मुझे टिकटॉक हक दे रहा है, मुझे टिकटॉक हक दे रहा है। करके देखें फिर मैं टिकटॉक, हाँ करें, बेशक करें। वो टिकटॉक ऑटोमेटिक, मेरी बात सुने, टिकटॉक ऑटोमेटिक रिकॉर्डिंग प्रोवाइड कर रहा है और वो मुझे हक दे रहा है कि इस रिकॉर्डिंग को जहां मर्जी चाहे इस्तेमाल। कोई हक नहीं दे रहा, सिर्फ होस्ट के पास हक होता है। आप होस्ट नहीं है इस वक्त, खत्म हो गई बात। नहीं, वो तो होस्ट ही करेगा, अमर नजीर नाम से नहीं होगी, होस्ट के नाम से होगी। नहीं, किसी के नाम से नहीं होगी, मैं आपको हक ही नहीं दे रहा इस चीज का। मैं उनको लिखूंगा कि मैंने अभी आपने कहा होस्ट के नाम से है, अभी आपने कहा होस्ट को हक है, बताया था कि मेरी किसी किस्म की रिकॉर्डिंग का इनको हक नहीं है, ना इनको पब्लिश करने का हक है। आप करें, जी छोटी सी बात सुन लीजिए, छोटी सी बात। हार्ट साहब देखें, तो आपने यहाँ पर बयान दिया
मेरी कोई गलती नहीं है, मैं तो जानता नहीं। मैंने बयान इसलिए थोड़ी दिया कि आप मेरा बयान रिकॉर्ड करके उसके स्पीकर के ऊपर लगा दें, इसलिए थोड़ी बयान दिया। आपसे बातचीत की, बताता हूँ आपसे 2 तरफा बातचीत की हुई है मैंने।